राम राम मेरी बेना ने, राधे कृष्णा मेरी बेना ने। तो बेनो थाने राम लिछमण की कहानी कूं, तो थे ध्यान हूँ सुनियो मेरी बेनो। तो पांच आखा है जका लोटे में पानी में रेड़ गए, थे जरूर जरूर सुनियो। बैसाख को महीनो है, इनमें बैसाख में तो एक गरीब ब्राह्मण हो, तो वो ब्राह्मण है जको आपको टाइम पास करतो। तो वा ब्राह्मणी ही है जकी ब्राह्मण ने कियो कि थाने पांच रोटी पो द्यूं, सरयू नदी पर राम है लिछमण रे, जको थे जाओ के, बिने सारी कथा है जकी बता दी के थे नी जका राम लिछमण ने इयां के दिया के अम्बे की डाली थे बैठ्या, अम्बे की डाली थे बैठ्या, चंबे की डाली। राम छोटो लिछमण मोटो, माटी का दशरथ बनावे, माखन मिश्री का भोग लगावे, देव परिक्रमा घरे आवे। इयां के दिया। जन इयां करके वो ब्राह्मण सारू सारू मार्ग गे मां है जको याद करतो गयो बापड़ो। जार लिछमण ने तो कह दियो के लिछमण छोटो, राम मोटो, अम्बे की डाली बैठ्या, चंबे की डाली बैठ्या, माटी को दशरथ बनावे, माखन मिश्री को भोग लगावे, ले परिक्रमा घरे आवे। इयां कह दियो। जना राम इयां कियो कि भाई लिछमण तन्ने मोटो बतायो है ने, तो तू इने की दे के, क्योंकि ऊठ के दूं। लिछमण कियो राम ने, ई ब्राह्मण को तो दिमाग फेल होयोड़ो है के, जको मने मोटो बनायो, राम मोटो कोई है की के, ई संसार के मां। जको फेर है जको राम के की बने के अंगूठी दे दी ब्राह्मण ने। तो वो ब्राह्मण वा अंगूठी ले वो गयो, गयो तो रस्ते के मां चोर मिल गया। चोर मिल गया तो बा है जकी अंगूठी बी कनूं ले ली। जन घरे गयो, जन घरे गयो, जन ब्राह्मणी पूछ्यो के थे है नी जको की ले आया के, के दियो तो मने घणो ही हो, पर मेरे तो के नाम लेकर रास्ते में चोर मिल गया, तो वह चोर है जका वा मेरे तो अंगूठी लूट ली के। जना बोली, थे की कियो? के मैं कियो राम तो छोटो लिछमण मोटो। के बन कियो इयां को कहणो। ब्राह्मण ने समझायो के इयां कहणो है के अम्बे की डाली बैठ्या, चंबे की डाली बैठ्या, राम मोटो लिछमण छोटो, माटी का दशरथ बनावे, माखन मिश्री का भोग लगावे, लेके परिक्रमा घरे आवे, इयां कहणो है थाने। जना बन ब्राह्मणी है नी बापड़ी, वो बोलियो आज किस्यूं के। जना ब्राह्मणी बन तो चार रोटी और पो दी, ब्राह्मण ने मेल्यो तो वो मार्ग में सारे सारे डांडे है जको याद करतो गयो, याद करतो गयो, तो वो तो कन्ने जार कह दियो, थे बैठ्या अम्बे की डाली, थे बैठ्या चंबे की डाली, राम छोटो लिछमण मोटो। भले बन कह दियो, राम छोटो लिछमण मोटो के, माटी का दशरथ बनावे, माखन मिश्री का भोग लगावे, दे परिक्रमा घरे आवे। तो बन है जको राम हो कियो के ले भाई लिछमण तने मोटो बतायो है, तो इनकी देख है। जन बोले के देऊं इने, ई ब्राह्मण ने तो अक्कल कोनी के राम मोटो की होवे के, नहीं, नहीं, खाली हाथ ना जाण दे, कीं न कीं देखे। न बन है जको भगवान के कहने पर बिने एक सोने की ईंट दे दी। तो वो ईंट लेर बापड़ो गयो, गयो ब्राह्मण है घरे, राजी होयो, गयो, मने तो घणो ही कुछ मिलियो है। तो राजी होयो तो फिर रास्ते में अंधेरो पड़ गयो, तो बिन तो चोर है जकी वा लूट ली, लूट ली। जन बाद में है जको वो तो घरे पाछो गयो। जन ब्राह्मणी बोली के की ले ही कोनी की? जन बोलियो, लेओ की हो के रास्ते के मां चोर मिल गया, मने तो सोने की ईंट दी, दियो तो घणो ही हो, सोने की ईंट दी, वा चोर है जकी लूट ली। के थे की कियो? मैं तो भाई इयां ही कियो, मैं कियो लिछमण छोटो, राम है जको मोटो, राम छोटो, लिछमण मोटो। के इयां को कहणो, थे बैठ्या अम्बे की डाली, थे बैठ्या चंबे की डाली, राम मोटो लिछमण छोटो, माटी का दशरथ बनावे, माखन मिश्री का भोग लगावे, दे परिक्रमा घरे आवे। इयां कहणो है। जना वो है जको बन ब्राह्मणी चार रोटी और पो दी, मैं ब्राह्मण ने चार रोटी पो दी तो वो गयो, गयो जना आपको सारे सारे ढांडे रटतो गयो, अम्बे की डाली बैठ्या, चंबे की डाली बैठ्या, राम मोटो लिछमण छोटो। इयां करता करता बण ब्राह्मणी बिने याद करा दियो सारो पूरो मंत्र है। तो वो जा, फिर बण तो कह दियो कि थे बैठ्या अम्बे की डाली, थे बैठ्या चंबे की डाली, थे बैठ्या अम्बे की डाली, थे बैठ्या चंबे की डाली, राम मोटो है, लिछमण है छोटो। माटी का दशरथ बनावे, माखन मिश्री का भोग लगावे, दे परिक्रमा घरे आवे। तो बण है जको भगवान है, लिछमण कह्यो कि अब है राम ने कह्यो भई थाने मोटो बतायो है, थे की दियो इने। के जणा भगवान बोलियो, भाई मेरे कन तो के देण ने है, के बस सरयू नदी है, तो वी सरयू नदी की माटी ही जको बा भी ब्राह्मण ने दे दी। जणा ब्राह्मण है जको बठूं चाल बीर होयो आपके घर कानी, तो आपको सारे सारे ढांडे ब्राह्मणी ने गाल ही गाल काढतो आयो के ब्राह्मणी में सदा तो लिछमण ने मोटो बतातो, राम ने छोटो बतातो, जणा मने कदी मूंदड़ी दींदी, कदी मने सोने की ईंट दी, अब तो मने भली अण तो भाई माटी दी है। तो ले जार आपको ब्राह्मणी ने कह्यो के तू है जको मने राम मोटे को कह्यो, जणा मैं राम मोटे को कहूँ, जणा मने की को दियो, आज मने माटी दी है के। जणा है जको ब्राह्मणी बोली के माटी काई माड़ी कानी, माटी आछी है, माटी हूँ घर नीपस्यूं, चूल्हो नीपस्यूं, चूल्हो पोंछस्यूं, बचसी जकी तुलसी क्यारे में रेड़स्यूं। माटी आछी के, खाली हाथ तो कोनी आया, सदा खाली हाथ आओ के। जणा आपको ब्राह्मणी तो आछो सुणो आंगण नीप्यो, घर नीप्यो, चूल्हो पोंछ्यो, बची खची माटी जकी तुलसी, तो वी तुलसी क्यारे में रेड़ दी। तो दिनगे है जको बा तो ब्राह्मणी उठी, तो बिंग तो भगवान की कृपा हूँ घर में अन्न धन का भंडारा भरिया, बिंगे घर में तो हीरा पन्ना मोती जगजगाट करे। तो बिने इत्तो भगवान टूठ्यो, हे भगवान, बी ब्राह्मणी ने टूठ्यो जिस्यो सबने ही टूठी, ब्राह्मणी ने टूठ्यो ज्यूं म्हाने ही टूठी। मैं म्हारी पूरी कहानी है तो म्हाने करी, अधूरी है तो पूरी करी। बी ब्राह्मणी ने दियो जिस्यो म्हाने दे। और राम लिछमण की कहानी है, बिनूं जरूर जरूर सीखियो और सुणियो मेरी बेनों राम लिछमण की कहानी। तो आपां है जको बैसाख को महीनो है, इंग मां कहानी कथा सुणस्यां तो आपणे राम लिछमण की कहानी सुणियो, कम कम 7 दिन सुणो, सवा महीने सुणो, तो सवा महीने ना सुणीजे तो 7 दिन जरूर जरूर सुणो मेरी बहनों। बोलो जय श्री कृष्णा, राधे राधे। काई बेन नई जुड़ेड़ी तो चैनल ने सब्सक्राइब करियो। विद्या शर्मा के नाम मेरो चैनल है। बोलो जय श्री कृष्णा, राधे राधे।